भोजनमा। गुरु बाबा काल हो हरिया तेरा हो दुआ। हो खुशी हो मनस करिहा बाबा करिया अमरो कहता भोजा। ए हो भारी मनाया सीसा, ए हो भारी मनाया सिका, बाबा दिहा हो हरिया तेरा हो दुआ। एहो आजू एक दिन करैबा बाबा करे जाओ बाबू महान हे भोजा। हो खुशी मनस करी हो, हे हो खुशी मनस करी हो, बाबा करी हो हरि के दाहो दुआ। आ आ एहो करिए बलिहा बाबा विधाता करिया भोजन हे दुआ। हरि सेवा। हाँ गुरुदेव। अपने दू ठीन भोजन लगलिए महाराज। हाँ हाँ। अपना दो मूर्ति छे, दोनों मूर्ति भोजन क्या लियो सरकार। हरि सेवा। हाँ गुरुदेव। हम तो दू मूर्ति छेबे कर लिए, आपने तीन मूर्ति छिए ने बाबा। हाँ हाँ। हम संत नहीं छे बाबा, अपने संत छिए। अब एते बड़ी रात के हम कतऽ से संत के बटोर के आनबै बाबा जे हरि के दरवाजा पर भोजन करते सरकार। अपने दोनों प्राणी अपने के बच्चा भोजन करते, 5 ठीन लगाऊ नहीं तो अहाँ के दरवाजा से हम चल जाए। महावीर बाबा। अहाँ भोजन करेबै कि नहीं करेबै बाबा। हाँ हाँ। अपने के भोजन कराबे ला हरिदास तैयार छे गुरुदेव। हम भोजन नहीं करब, अहाँ के दरवाजा पर चल जाओ। महावीर जी। महाराज अपने गोसा में होबियो सरकार। 5 ठीन भोजन लगबू, 5 ठीन। महाराज। हाँ हाँ। अपना दो मूर्ति से दोनों मूर्ति भोजन क्या लियो सरकार। हरि सेवा। हाँ गुरुदेव। आपने के कहे छी 5 ठीन लगाबू तो 5 ठीन भोजन करबै मिल के, 100 गणे मिल के। बाबा। हाँ हाँ। अपने कहे छी अपनो तीनों प्राणी भोजन करियो। हाँ। बाबा अपने ज्योतिष के पंडित संत छिए। हाँ। अई पटना नगर के आदमी देखते कहते कि कहीं हरिदास पागल ते नहीं भए गेले कि संत के साथ में बैस के भोजन करैये। ओ हरि सेवा, अहाँ के दरवाजा से चल जाम। चलू बाबा चलू, चलो चलू नहीं बाबा चलू। ठीक छे बाबा, अपने के जे आदेश होते हरिदास करे ले तैयार छे गुरुदेव। अपने भोजन पर बैसियो बाबा। ठीक छे, जल्दी 5 ठीन लगा दो। ठीक छे महाराज। जय ताराम, जय ताराम। हरिनिया। हाँ स्वामी। बाबा कहिया हरिदास, हाँ? जब तक 5 जगह भोजन नहीं लगे भो तब तक हम भोजन नहीं कर सके छियो। हरिनिया 5 जगह भोजन लगा दो। स्वामी। हाँ हरिनिया। भोजन त लगा देबो, लेकिन अपने सब चारे मूर्ति छिए साथ। हरिणिया, बाबा के कहबै कि बेटा बड़ी दूर खेले ले चल गेले बाबा, अपने चारों मूर्ति भोजन क्या लियो। अपने जल्दी से भोजन लगा दियो, तो बाबा गुस्सा भए रहले ये। ठीक छे महाराज, अपने के जेहन आदेश है ते हरिदास करे ले तैयार छे गुरुदेव। श्रोता बाबू, भगवान के लीला लागल, ठाकुर जी के माया कहे धूप कहे छाया। भगवान हो कखन के कोन रूप में दुआर चल अइतै। श्रोता बाबू, कोई ठिकान नहीं है इस संसार में, कखन कौन देवी देवता कौन रूप में चली। जल्दी से लगा दो। बाबा अब 5 जगह भोजन लाग गेले बाबा, अब अपने भोजन के शुरुआत करियो बाबा। हरि सेवा। हाँ गुरुदेव। अपने दोनों प्राणी बैठियो, अपने बच्चा का बोलाबू, भोजन करबे जल्दी से जने छे। ठीक छे महाराज, हम दोनों प्राणी बैस के भोजन कर ले छे गुरुदेव। अपने 3 प्राणी छिए तो तीनों प्राणी नहीं भाई बाबा। हाँ हाँ, अपना चारों मूर्ति भोजन क्या लिया, बेटा बड़ी दूर खेले ले चल गए, बाद में आब के भोजन क्या लेते सरकार। हरि सेवा। हाँ गुरुदेव। अपने मुंह खराब है के दोनों प्राणी बेटा का रणजीत रणजीत आवाज लगाबू, तब अहाँ के दरवाजा पर 5 मूर्ति मिल के भोजन करबे बाबा। हाँ हाँ, अपने के बार बार कहे छी कि बेटा बड़ी दूर चल गेले खेले ले सरकार। हरि सेवा। हाँ गुरुदेव। अपने आवाज लगेबै कि नहीं लगेबै? हाँ हाँ बाबा। अपने हम कह रहल छी अहाँ 5 ठीक भोजन करबै कि नहीं करबै मिल के? ठीक छे महाराज, हम आवाज लगाबै छी सरकार। ठीक छे महाराज, हम दोनों प्राणी मिल के आवाज लगाबै छे सरकार। भगवान स्वामी। हाँ हरिणिया। बेटा इस संसार में रहते तब तो स्वामी। हरिणिया, जब बाबा के कहल पा इस संसार में धर्म के चलते इतने बड़ा काम कर सके छिए, तब बाबे के बात पर आवाज लगा दे छिए। चलू दोनों प्राणी मिल के आवाज लगाबै छिए स्वामी। हाँ हरिणिया। बेटा इस संसार में रहता तब न स्वामी। हरिणिया, तू बात के क्या न माने छो? अगर बात न मानबो तो बाबा चल जेतो अपना दरवाजा से। चलो आवाज लगा दे छे। ठीक छे लगाबू। हरिणिया, सही से आवाज लगाबी हो। बेटा रंजीत, बेटा बेटा कत गेलू रे बाबू? खेलै ले गेलियै रे पिताजी। हरिणिया, बड़ी मारवी बात है बेटा, कहिए खेले लेकिन ये रहे स्वामी। हाँ हरिणिया। बाबा आए बाबा। कतऽ चलि गेलै हरिणिया? बाबा। स्वामी। हाँ हरिणिया। बाबा कतऽ चलि गेलै स्वामी? पता नहीं लगे छै बाबा कतऽ चलि गेलै हरिणिया। ए स्वामी, लागे छौ कोनो बाबा ने कोनो देवी देवता, घर के देवता धर्मराज बाबा या कोन रूप में आयल है। ठीक कहै छौ हरिणिया। सही में कहिए स्वामी के कलयुग में कौन रूप में कौन देवता देवी देवता चलि एतै दरवाजा पर स्वामी। बात ठीक कहै छौ हरिणिया। लागैए बाबा अंतर ध्यान तऽ नहि भए गेलै। आइ जो सत पर नहीं रहती हो बेटा, सोना सन संसार में नहीं एती स्वामी। बात ठीक कहै छौ हरिणिया। सत के नैया इस संसार में कभी नहीं डूबैये। हरिणिया कहिए कि जब जब होते धर्म के हानि बाढ़ सूर अधर्म अभिमानी। एहि ठाम हेलो, देखलिए कि सत्य पर रहे वाला के विजय होइ छै। सत्य परेशान होइए बाबूजी, आ सत्य के हार नहि होइ छै। अपन सहोदर बेटा के कायत धर्मराज बाबा के भोजन के लेल और धर्मराज बाबा के कृपा भेलै तऽ बेटो लौट गेलै। भैया बोलिया हो बोलैया, कना तुलनिया बोले लागलई हो भैया। भैया बोलिया बोलैया, कना तुलही बोलई हो। गे माय गे, मैयो गे, बोधनी के my सासुर जई मरल कई के। गे my गे, गे दुनिया मौसम सबटा पूर्णिमा जनो ललकई गे। गे मैयो, मैयो छोटक गे पकड़ के घर से निकाल देलकई गे। गे माय गे, श्रोता बंधु ध्यान देबै। कना दुल्हनिया my से कहै छै कि my, केहन खानदान में बियाह कैले, केहन बर से हमर बियाह कैले कि आइ हमरा एते बड़ गजन होइए। हे गे, कोना घर देख के बेटी के शादी कैलही कि बर देख के बेटी के बियाह कैले। बेटी कहे छै कि my घर देख के बियाह केले कि मोर देख के। हे गे मैयो हे गे my गे हे गे मुलाता सुनाता के मार सासु मारल कई गे। माय के बेटी कहे छै कि मैं हमरा उल्टा ठुमका के मार मारल के या घर से भगा देलकै, वही ने खानदान में बियाह केले। My वे खानदान में सबटा खुनिये जन्म लेलकै ये। सुतली में रहिए लाली सिंह पलंग पर छोड़ के हमर पिया हमर स्वामी हमरा छोड़ के भाग गेलै बिना बताल चोरवा। और ताई के खातिर हमर सासू मामा मौसी माय हमरा घर से निकाल देलकै my. My पे अपन बेटी के तू मारि देली ने। लोग निक घर में बियाह करे छै, निक खानदान देख के बियाह करे छै, तू कोन चीज पर भुला गेलै? हे गे मैयो मैयो हे गे बरका देख कतहु ने भुला गेलही ने गे मैयो। मैयो घर के देख कतहु ने भुला गेलही गे मैयो। हे गे माई गे हे गे हे खानदान में बेटी के शादी केलही लगे मैयो। My के बेटी कहे छै कि my हम ओइ घर लौट के नहीं जेबै, दिल्ली के नाम नहीं लेबै। My वंश में सब पूर्णिमा जन्म लेलकै है, नाम पूर्णिमा ये वंश पूर्णिमा छै, से नहीं में हम दिल्ली लौट के नहीं जेबै। ये में माहियो हे सुनले आसिनले बेटी के बचनिया। आदिला धर्म सहेब सुनिया यम माहिया हे सुनले आसिनले बेटी के बचनिया। आदिलारी लौट के न जाइबो, आ ससुराल लौट के न गे जाइबो, आदिलारी भूल के न जाइबो। बोलो बोलो मीरा सुबेदार की जय। बोलो बोलो सच्चे दरबार की जय। बोलो बोलो जग कराने वाले की जय। बोल बोल श्री सीता। गर्व से गुजारिश है आ मंडली बदल देबै, हमरो सबके समय दियो, थोड़ा बहुत रेस्ट करे के, फिर 9 बजे से हमरा से शुरू करब, 1 बजे तक चले देबै। त एहि लेल घरवे से गुजारिश छै कि हमरा सबके थोड़ा मंडली बदल दी।